कुकरी साग बनाबे हो? हैं? मैं एक पाव पी के हूँ नहीं तो ते कुकरी साग रांधबे, हैं? हैं, भारती? ले बोल ना। चुप, खा। कहाँ फिल्टर लगे यार? तो नहीं लगे, तो ऐसे दिखत हे के। कहाँ फिल्टर लगे? फिल्टर नहीं लगा। तो फिल्टर लगा, तुम तो कहाँ से के दिखथस? का कैसे दिख? अच्छी, मैं सुंदर दिखत हस यार, कैसे दिखबे? सुंदर हवे तो सुंदर दिखबे, फिर कहाँ दिखबे सुंदर? चालू करी का तो? नहीं करना चालू। चल, तो इमे लगा तोर थोथना में। तोर थोथना में लगा, हमर में काबर लगाबे? ले, ले, ते चालू कर। चालू कर ना पहली। अरे चल। हाँ। ले बोल। हैं? काला बोली? चले ना, ते इंट्रो चालू कर, चल। नहीं, बोल ना। आदमी वाला बनाथे ते काला बोल। ए, थाम, नहीं, मोर कमेंट बॉक्स वाला है। तोरे? हाँ, हाँ, तो भाई, मैं सब्जी खोकाते। होशियारी मत बा। देखे वा, अपन हर एक बात सब्जी खोल जा तो कहाथे। मोर हर के होदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है। सुप्रभात, बिहनिया के बज गए 10 के आसपास। नहीं, 9 बजे पर 5 मिनट बाकी है, बहुत गलत बोलथे, देख घड़ी ला। ती बोल ले, ले, ले। तो चल, मैं तो हाँ, होशियारी। ले संगवारी हो, कैंसिल हो गया वाले। बिहनिया के बज गए 9 बजे के आसपास हो संगवारी हो, और स्वागत करथन एक नया वीडियो में। आज संगवारी हो, हर संडे का कमेंट बॉक्स लाए के प्रयास करेंगे आप सब बर, है ना? प्रयास करेंगे कहीं कथे, लेकिन प्रयास नहीं हो पाए। ओकर बैक तो कहा संगवारी प्रयास करबे, एकदम एग्जैक्ट नहीं कर सके, टाइमिंग सही, कई बार यही हो सके, मैच नहीं हो सके, मन की धीरे हो जाथन। तो आज एकदम जल्दी नहा ले रहे हैं, तेकर सेती हो, एकर सेती अभी 9 बज के 8 बजे वीडियो बन जाए। मैं तब मैं थोड़ा होटल गया नाश्ता करेला, पोहा खा रहा हूँ संगवारी। अब मेन मुद्दा की बात ला बोलन देख, पूरा इतनी बात ला कर देथस। संगवारी हो, संडे कमेंट बॉक्स बनाए के प्रयास करेंगे। और कमेंट बॉक्स चालू करे पहले एक ठन मेरे पास शायरी लिखी हूँ जबरदस्त वाले। हैं? बोलो। बोल ना दे। रुक जा, एक बार वो रिकॉल करन दे संगवारी हो। हाँ, मस्त, मस्त, ले, तेहन सुने हो संगवारी हो, का बोलथे कैसेट में। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जिहाँ बसे मोर गाँव। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जिहाँ बसे मोर गाँव। और भूरी के मेकअप ज्यादा हो गए, सबको ताली बजाओ। कहाँ मेकअप क्रीम लगाऊँ आज? कैसे लगी संगवारी हो, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। मैं नहा तो था, तो मोर एक से एक दिमाग में थे, नहाए नहाए के मना था। नहाए जाना, वो कपड़ा लत्ता में ध्यान नहीं रहे, साबुन सुपर तो में ध्यान नहीं रहे, वो काका सोचत रहे। हाँ, मैं शायरी में सोचते ना, तो किसी का तेती ओती, एती ओती रेंगत रहते। मैं सही होता। संगवारी आज कमेंट बॉक्स करबो, काकरो कमेंट के रिप्लाई नहीं कर सकबो तो माफी दो संगवारी हो, काकि सबके पॉसिबल नहीं है, है ना? मोबाइल में चालू कर, खिलेश देवांगन, खिलेश भारती ब्लॉग लिख। भाई के तोर से कहाँ ते, कहाँ ते आए बाय वाले से। और म्यूजिक चैनल खोल देबे। चलो संगवारी हो, करवा चौथ में तो बहुत झन मन बधाई दे रहे हो, बहुत बहुत धन्यवाद। लगभग 50,000 टच होने वाला है, व्यू हो। लेकिन वो ही करवा चौथ के जो मेन रहिस, ओला बता देने का। काला मेन? उपास रहिन ते। ती बता देने का, हम का बताबो? हमन बता, बता, बता। हैं? उपास नहीं संगवारी हो, प्रेगनेंसी कारण है, एक तो एकदम भूखा देखो, सुबह से बिहनिया 3 बजे, 4 बजे। भूखा नहीं हो, 10 बजे खाए रहो, ओकर बाद ना कुछ नहीं साफ साफ बता दो, उपास रहिस, लेकिन पहला रहिस ना करके है, पूजा करिस हे। और मोला हाँ, शादी के फर्स्ट साल है ना, त काबर गैप करहूँ करके ना मैं पूजा करे हूँ, हालांकि उपास नहीं रहे हो, लेकिन पूजा करे हूँ। चलो संगवारी हो, कमेंट के रिप्लाई करत हन, हमन करवा चौथ में भयानक झगड़ा, जस्ट करवा चौथ के पहले वाला जो वीडियो ना, ओकर वीडियो निकाले हमें। हाँ, सबसे पहला कमेंट है सीजी ब्लॉग रेनू। कंटेंट के जरूरत नहीं लगे भैया, आप दोनों झन ला देख के ही गदगद हो जाथे। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, अब तक सारी मोर तारीफ करे बर, एको तारीफ करे करो, सिर्फ मोर तारीफ बर मत। मोर भी तारीफ करिस हे। हैं? मोर भी तारीफ करिस हे। कंटेंट काला कथे जानथस? जानथों मैं। काला कथे? मतलब अरे, नहीं, नहीं, नहीं पूछ, नहीं पूछ। अच्छा, नया नया यार, कंटेंट मतलब टॉपिक। हाँ। ना, इला बला पोरू, ले, तो बाल लगा अटक जात, तो सुंदर बना रहे, माँ कसम संगवारी हो, देखो दे। एकर पारी आथे ना, यानी नहीं जवाब दे सके तो बाल अटक देथे। जितना मस्त बना रहा है, तुम्हारे बाल में खड़े नहीं होते दे, ऊंचे नहीं है दे, पूरा बाल बिगाड़ दे। जल्दी आ खास भाई गदर के, पूरा बाल बिगाड़ दे। खाबो। जल्दी आने यार। संगवारी नेक्स्ट कमेंट में पढ़ा जब तक और आत ले। जगदीश यादव, जय यादव, जय माधव, जय छत्तीसगढ़, जय यादव, जय माधव भाई। नेक्स्ट कमेंट है नेहा, बधाई हो भैया, 38K subscriber, बहुत बहुत बधाई, लव फ्रॉम दुर्ग, बहुत बहुत धन्यवाद बहिनी बधाई दे बर। बंधु यादव, कॉन्ग्रेचुलेशन एडवांस में बेबी गर्ल आए के, बहुत बहुत धन्यवाद बहन। हेम रजक, तुहर मन के लड़ाई झगड़ा ह एक नंबर लगथे भैया, मजा आ जाथे। लड़ाई झगड़ा, कई झन तो कमेंट करथे कि रोज लड़ाई झगड़ा होय करो कहिके, एक आदमी तलाक करा दूं का हमन के तुमन। ले नाना, फिर देख ना, फिर दर्पण देखत जाके। ते कतना 10-15 घाव देखत मोर बाल हटके से, मोर बाल हटके से पूरा। हाँ, चल बता दे, कंटेंट मतलब का होथे? टॉपिक होथे। हाँ, ठीक। नहीं जाना कथस का मोला? त कइसे बाल लगा हट जाता मोर? ते हाँसथस नहीं, तेकरे सेती बिगड़ जाथे। मैं बोलहूँ, बोलथों ना, सही से बोलहूँ, ते बिगड़ जाथे। त हाँसबे नहीं यार। मैं कहा नहीं जानते, फिर गधी टाइप से चिमटते समय नहीं चला हमले। नेक्स्ट कमेंट है पुनीत पटेल, बहुत सारा कमेंट करे भाई, बहुत धन्यवाद। इंस्टाग्राम में भी आप मन कमेंट करत हो लगातार, ओकर लिए धन्यवाद पुनीत पटेल जी। भूरी भौजी ह जेला खाना चाहथे ओला खवा, नहीं ते आने वाला लइका लरहा हो जी कथे। लरहा मतलब ऐसे लार निकल लेते ना। लार नहीं आया सर? का जानथस, समझ नहीं आया। ये लार बहुत है लइका मन के एकदम आदत ऐसे पूरे गीला, पहले मुंडी बोहाय लार बहुत, लरही एक नंबर के हो। अब मैं पहले थोड़ी ना जानती। चलो नेक्स्ट कमेंट है सहारे क्रिएशन, बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया है भाई, मजा आ गया आप दोनों के नोक झोंक देख के, बहुत बहुत धन्यवाद भाई। पूनम चंद साहू, नाइस वीडियो भैया भाभी, बहुत बहुत धन्यवाद आपके। सीजी ब्लॉग्स, एकर भी बहिनी बहुत सारा कमेंट आथे, बहुत मजा आथे तुम्हार वीडियो हा, बहुत बहुत धन्यवाद बहन। अनिल पटेल भैया, वो एक झन शायरी शायरी करत रहिथे। हाँ, देखत ना, ओकरो शायरी ला। अरे नहीं, एक झन पारस मनी साहू, ऐसे कुछ। हाँ, रुक ना, बता, एक झन पारस मनी साहू दे, हर वीडियो में I love you. भाई ते तलाक वलाक मत करावे, हर वीडियो में का कहते कमेंट के रिप्लाई नहीं करो, हर वीडियो में I love you, I love you, I love you लिखे थे पूरा। खतरा टाइप भैया। नेक्स्ट कमेंट है सीजी धर्मू ब्लॉग के रहिसे, पीछे अगर माफ करूँ। कहाँ रहिस हे सीजी धर्मू ब्लॉग? हाँ, बहुत जबरदस्त वीडियो का, बहुत बहुत धन्यवाद भाई सीजी धर्मू भाई, जो हमर ऊपर जो हे लगे है ना, तेला बनाए है भाई है। लोकेश सीजी ब्लॉग, सही कहे भैया, आपके ब्लॉग देख के लड़की लोग फिदा हो जाथे। मैं जानत हूँ, कोई नहीं फिदा होए, खसवा सन कौन फिदा होए? जे जे लड़की मन देखा, जे जे मन मोर पर फिदा हे, ते मन कमेंट करू, वो पूरा कम से कम 100 कमेंट होना चाहिए, हैं? लड़की मन, हाँ, लड़का मन ह मोर में कमेंट करू। हाँ, लड़की मन, चलो आज चैलेंज है, लड़की मन मोर में कमेंट करू, जे जे मन मोला, मतलब मोला अच्छा समझता, अच्छा लगता है। जेकर में ज्यादा कमेंट आए रही ना, हाँ। लड़का मन मोर में कमेंट करही। लड़का मन एको झन मत करू एकर में। हाँ, वो चैनल में करही, तोर चैनल में। हाँ, मोर चैनल। अब लड़की मन कमेंट करही हो जा, हाँ, यही वाला भेज दू, दिल वाले हार्ट। लड़की मन नहीं, जे जे मन अच्छा कर, ती मन कमेंट करही। हाँ। पूरा झन मन काबर तो करही। हाँ, मतलब जे जे अच्छा लगता ते मन हार्ट वाला भेज दू, तन में समझ जाहूँ। तुमन मोर से, तुमन मतलब मोला अच्छा समझतो कहिके, ठीक है। अब जे हारही तेला, चल बता, हारही तेला। हारही तेला का? हारही ते। गिफ्ट देबे। ते इच्छा हार तो मैं जाना। जे जीतही नहीं, ते गिफ्ट दे, ते जीतबे तो गिफ्ट दे मोला। अउ मैं हारूँ तो तोला गिफ्ट दूँ। ठीक है? मैं जीतूँ। ठीक है नहीं? ठीक है नहीं? नहीं, ते हारबे त मोला गिफ्ट देबे, मैं जीतूँ त मैं कुछ नहीं देबे। वाह, फालतू बात, फालतू बात। हाँ, लेकिन ठीक है, ठीक है, ठीक है। ते जीतबे त मैं कुछ नहीं देता। वाह, का बात। संगवारी, नेक्स्ट कमेंट पढ़े चलो। मिल्स स्टेटस, बहुत सुंदर भैया भाभी, बहुत बहुत धन्यवाद बहन। और आगे कमेंट है IT 17 blog, भारी गजब एडवांस देवत हस भैया। नेक्स्ट ब्लॉग है वेद सीता सीजी स्टार, लव you भैया भाई, बहुत बहुत धन्यवाद बहनी। दामिनी पुर्रे, कोई बात नहीं भैया दीदी, मया करे तरीका अलग अलग मया करते थे। हाँ, मैं ऐसे झगड़ा था तो बने लगता संगवारी है नहीं, तो बने लगता मैं झगड़ा करता था। हैं? हैं? नहीं लागे। सही से बता। नहीं लागे। झूठ मत बोल। झूठ मत बोल। झूठ कहाँ बोलत था? सही बता, मैं झगड़ा नहीं लागे कहा तू। रोज मार, रोज हटकथे संगवारी, बाल वाल पूरा देख ना, पूरा आधा बाल झड़ा थे। चलो संगवारी, नेक्स्ट कमेंट करत हन, आप मन ला रोज बिक्कट झगड़ा होए करो, बिक्कट मजा आथे कथे। चलो, चलो, हो बच्चा, चुंदी, एक चुंदिया। ऐसने हाँसथे। अच्छा। मैं कब चुंदी, नहीं, नहीं, ते ज्यादा हटक देते थे, हाँ। थॉमस देवांगन, ट्रिक बताने वाले भैया, हाँ, मैं तो ट्रिक बता रहे हूँ कि जब भी तुम मतलब अगर लड़की मन के पार्लर वाले के नाम लेथे ना, पार्लर वाले के, तो ओकर खूबसूरती के थोड़ा ये कर दे करो, तारीफ तहन नहीं ले पार्लर के मैं नाम। फेशियल कराथे तो 400-500 मांगथों, 20 रुपया, 20 रुपया बस। 20? हाँ। वो दुकान में चिल्ला से जा निकाल ले। तेरे दिन फेशियल करे इसका, मैं सो के रहा था, तुम जानते रहे। करे हो? ते करे ना? कहाँ करे हो? झूठ बोलथे, मैं अगले दिन मुलाकात दिसे, ते सो, बट मैं जागा दिसे, मैं उस दिन 9:30 सो के रहा नहीं। तो फेशियल नहीं करे हो, ब्लीच करवा। अच्छा, मैं मोला काम नहीं, कहते फेशियल, कहते ब्लीच, हम तो बिना फेशियल ब्लीच के स्मार्ट दिखता। और तुम देख ले, फेशियल कराई, ब्लीच कराई, स्क्रब कराई, तब ले। नहीं। कैसे का तुम तो काय का निपोर चंदोर? मैं कहाँ करत हूँ, तब मोला का बोलथस? नेक्स्ट कमेंट हे संगवारी हो, सीमा पंचराम, भैया भौजी तुमन के जोड़ी सुग्घर लगथे बहुत बहुत। यश कुमार भी भाई बहुत सारा कमेंट आथे। तुमन रोज झगड़ा होए करो, मन लगथे, हमन लगत हे। परी लहरे, मैं हा बताहूँ भाई भौजी ला बुरियारत हे, पार्लर जाबे भौजी बताबे त जरूर बोलो भोरे भाभी अंडा साग खाए। बड़ा कन कमेंट करे, मैं कुछ कंफ्यूज हो गया। भुरियारथों तेला कहात गा भूरी ला। चलो नेक्स्ट कमेंट हे भूपेंद्र कुमार, कुकरी ला नहीं देखास तेला सही करथस, दिखाना भी नहीं चाहिए। कतको झन भाई मन नहीं खाए, देख के अच्छा नहीं लगे। बिल्कुल को सम्मान करना चाहिए, कोई ला खाए से मना नहीं है, फिर अलग अलग चीज में खुशी मिले। सही बात है, मतलब नॉनवेज बनथे ना, देखो मन खतन तो खतन संगवारी हो, मैं मतलब नहीं खाए वाला बात नहीं कहात मैं, लेकिन मैं नॉनवेज देखाओ नहीं, दूर से दिखा दूँ, मतलब ऐसे फोकस करके। टमाटर काट के जा ना, जा, जा। अरे यार, बड़ा अजीब इंसान। देख ना, 6 बजे का अलार्म डालथे, अभी 9 बजे फिर अलार्म, 9 बजे का अलार्म डाल सकते हैं यार? अलार्म ऑफ नहीं कर सकते, इससे गधी टाइप से एकदम। 9 बजे का अलार्म भर के करथे का समझ, रोज अलार्म 9 बजे बाजथे। बंद करना हो, बाजते नहीं हो। ते जा बंद कर, हम कमेंट बॉक्स कमेंट रिप्लाई करथे। चलो नेक्स्ट वीडियो देखते संगवारी हो। कल के जो 200 कमेंट हे हमर चंदू भाई, मोनू भाई मन आए रहिस, ये तो भगा के संगवारी हो, एकर बिना मजा नहीं आए। ओ दे, मानथस नहीं, मोर बिना मजा नहीं आए, ठीक है। लेकिन तो तोर वीडियो लेके हमन आबे तो ते हा। काबर बनाबो का? हम तो मजा नहीं आए। अरे अब आगे नहीं, जल्दी आने यार, टाइम पास करथस। तो टमाटर ला इसने कर दूंगा, तीन तहन कदे बने मिठाई नहीं। कल कमेंट, खट्टा वाली दो तीन बार मांग के खाई बने। कल के आर्टिस्ट चंदू धीमर, बहुत बहुत आभार उस्ताद, बहुत बहुत धन्यवाद भाई। अब मैं ओकरेच कर बनाहूँ संगवारी वीडियो ला। एकदम से हंस। हो गया तो कटा दे। संगवारी टाइम के भाई दिक्कत हे, ओकर बाद का का करे नहीं लगत हे। ले चल बता, ले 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 ले, ये तो चड्डा में नहीं हो संगवारी, देखा चड्डा दिखत तो नहीं दिखत रहिसे। नेक्स्ट कमेंट है, बहुत बढ़िया वीडियो अखिलेश भैया, इसने कलाकारी से मिलाया कर, ओकर बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद भाई। प्रकाश धन्नू ब्लॉग्स, बहुत सुंदर। चड्डा में संगवारी हो, ओकर साथ कम लाइक मत करहू। अब होता जाना, मैं मोला ना घर में जींस वींस पहनना आदत नहीं, टी शर्ट और जींस, चड्डा में हमेशा। तुमन मिले भर हो तो मैं चड्डा में रहूँ। गुरु गुरु देखथस। उठू मैं तब। जा भाई, जा, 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 जा। हूँ ना, अभी जा। आत हूँ। नेक्स्ट कमेंट है गौरी कृपा बेंजो मास्टर और बेस मास्टर चंदू भाई, महेंद्र भाई, छत्रपाल मोहमल्ला भाई कमेंट करे हे, बहुत बहुत धन्यवाद भाई। तबला मास्टर जी सुभाष साहू नाइस कहाथे, बहुत बहुत धन्यवाद भाई। भावना बंटी ब्लॉग, बहुत बहुत धन्यवाद दीदी, नाइस वीडियो के कमेंट करे हे। जय खुरसुल, जय खुरसुल के काली बोल चंदू भाई बोल दिस लास्ट में। चलो संगवारी, आज की वीडियो ही इतना ही करत हन और ज़्यादा लंबा होही तो बोर हो जाओ आप मन ह, छोटे छोटे वीडियो देखत रहू, इसे मया पे तो आप बैठना हो। अरे इतना साले शादी पर का कनी करे लगे यार, नाचे लगथे आदमी, इहाँ लुहाँ, उहाँ लुहाँ। देख ना संगवारी हो। ले आओ महतारी, या तोला मैं बंद करके आ जाऊँ। चलो, मैं 4-5 मिनट के हूँ। धर यार, तुम तो बड़ा अजीब औरत है यार। औरत नहीं है। का, 9 बजे अलार्म डाल का डाले हैं? अरे, कर ये कहाँ है गद्दा? तो संगवारी हो, आज की वीडियो हमन उम्मीद करथन ठीक ठाक लगिस होही। इसने अलग अलग वीडियो बनाए हैं संगवारी हो, समय की दिक्कत ही इसलिए, है ना। तो आज की वीडियो में इतना ही करत हन। आगे हमर जो भी है, हमर धर्म पत्नी, हमर घर वाली मैं काबर बोलूं, मोरो चैनल में भारती देवांगन ब्लॉग, सीजी ब्लॉग वाले हैं। आज की वीडियो कैसे लगता है? जय जोहार, जय छत्तीसगढ़। पीछे टाइप का लगता है आप जब और मत बोलेगा। अपन अपन न्यूज में स्वागत है आप उसने मत बोले कर। मंधा चले माना बा। कैसे टाइप से लाग तोला मत मैं एक पाव दारू पी का रहूंगा। ठीक है। ते कुकरे साग बना दे हैं? मैं एक पाव पी के नहीं तो ते कुकरे साग रांधते हैं। हैं भारती? ले बोल ना। बिन ढोल के बोल दे। ऐसे एक आदमी मंधारा मस्त वीडियो बनाहूँ संगवारी हो ना। तो आज की वीडियो इतना ही है, इस समय अपना दुलार बना रहो जय गोंद दे मुँह मोर। अतका ही इसने मैं प्यार दुलार कतेक लिखाते हैं, मैं प्यार दुलार जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय टाटा।